Welcome to my YouTube channel. संगवारी हो, आज हमन बनाबो उड़द दाल के बड़ा। तेकर लिए हमन उड़द दाल ला भिगो दे हन छिलका वाला, अउ एला तीन चार पानी अच्छा से धो देबो, ताकि एकर गंदगी ह निकल जाए। अउ हमन ला छिलका वाले दाल के बड़ा ही ज़्यादा पसंद आथे, एकरे सेती हमन छिलका वाले दाल ला ले ले हन। त आप मन भी जरूर ट्राई करो छिलका वाले दाल ला। तब एला धो धुआ के अब मिक्सी में हमन डाल दे हन। अब एला हमन का करबो, पीसबो। संगवारी हो, एमन ला पीसे बर थोड़ा से एकदम चिक्कन नहीं पीसना है, थोड़ा दरदरा पीसना है, ताकि टेस्ट अच्छा आए। अब एकर बाद हमन ह प्याज, मिर्ची, धनिया, ये सब ला डाल देबो, काबर कि ये मन ला डालबे त स्वाद ही बने आथे। त मैं ह अब एक ठन मिर्ची ला काट लेथंव, मिर्ची, धनिया अउ प्याज, त सब ला हमन काट लेबो। मैं थोड़ा बड़े-बड़े काटथंव, ताकि मोला टेस्ट अच्छा आए, मुंह में ऐसे चबाथे तब बने लागथे। त प्याज ला घलो मैं ह वैसने अपन हिसाब से छोटे-छोटे काट ले हंव, अउ थोकन दांत में चबाथे तब बने लाग जाथे, तेकर सेती। हाँ, त आप मन अपन हिसाब से काट लो। त मोला ना छिलका वाले दाल ह बने लागथे, बिना छिलका वाले दाल के बड़ा खाबे त में टेस्ट नहीं आए, थोकन स्वाद नहीं रहे। त बनाबे तब अंतर पता चल जाथे संगवारी हो। त आप मन भी बना के देखो कि छिलका वाले दाल अउ बिना छिलका वाले दाल में का अंतर है, है ना। सब मन कहिथे कि एके लागथे, लेकिन मोला तो ऐसे नहीं लागे, मोला तो हमेशा अलग टेस्ट आथे। बिना छिलका वाले दाल के बड़ा ल खा लेथंव तब एको कन मोला पोसाएच नहीं भाई, मोला पोसाथे त खाहूँ, लेकिन मोला नहीं पोसाए, त मैं इसने बनाथंव हमेशा। त ये दे मैं अब सबो चीज ला एमे मिलात हंव, प्याज अउ मिर्चा अउ धनिया ला। अब सबो ल मिला के बढ़िया से मिक्स कर देबो। मैं ह एमे थोड़ा से नमक ला भुला गे रहेंव, वीडियो बनात रहेंव तेकर चक्कर में, त नमक ला थोड़ा बाद में डाले हंव, तेकर सेती एमे आए नहीं है। ये का है, बनात बनात सुरता भुला गे अउ नमक ला डाले बर भुला गे रहेंव। त बाद में याद आइसे, त मैं का करे हंव, थोड़ा नमक ला डाले हंव। त थोड़ा सा एक बार डाल देते हंव, तेकर बाद याद आइसे, त एक घनक बरा हमर सिट्ठा हो गे रहिसे, दूसरी बार के नहीं है। तो चल अब संगवारी हो मिक्स हो गए हे। अब चल हमन बनाथन बड़ा। एक ठन कढ़ाई ले ले हंव, कढ़ाई में तेल ला मैं ह गरम कर दे हंव। अब अच्छा गरम होइसे, तनी मीडियम आंच पे रखना है, ओकर बड़ा डाल देना है। वही दे मैं बड़ा डाल दे हंव, अब फ्राई करत हंव। अब फ्राई होए के बाद जो है एक बड़ा ला पलटबो। अउ फ्राई करबो त कतना फन करना है हमन ला फ्राई, गोल्डन, है ना, सुनहरा कलर आना चाहिए, तब एकर टेस्ट बने लगथे। तो चलो संगवारी हो, देखथन हमर बरा ला। ये देख, हमर बरा ह फ्राई हो गए हे, है ना। अब ये बरा जो है फ्राई हो गए हे। अब इसने हमन सबो बरा ला का करबो, फ्राई कर लेबो। तो देखो संगवारी हो, ये दे हमर बरा ह फ्राई होवत हे, अउ जतना बचे रिहिस ततना ला अब डाल दे हंव मैं फ्राई करे बर। तो ये दे हमर बरा ह जो है बन के अब तैयार है। एकर साथ आप मन चटनी भी बना सकथो। मैं काहे चटनी नहीं बना हूँ, काबर कि मैं मिर्ची, प्याज ओमन ला एकदम अच्छा से डाल दे रहे हूँ, तो एमे चटनी के आवश्यकता नहीं पड़े, तो आप मन ह डाल सकथो। देखा संगवारी हो, कतना क्रंची है, अंदर से मस्त सॉफ्ट है और ऊपर से एकदम क्रंची है। तो ये बड़ा ला आप मन जरूर बनाहू, काबर ये हमर छत्तीसगढ़ के बड़ा हरे अउ हमन अइसने बनाथन। गाँव में अक्सर देखबे ते बरा ला सब घर अइसने ही बनाए जाथे, है ना। हल्का दरदरा पीस के, सब मन तो सील में पीसथे। अब हमर यहाँ तो सील पट्टी नहीं है, तेकर सेती हम मिक्सी में पीसे हन, त वहू ल हम दरदरा पीसे हन। तो आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दहू, कमेंट कर दहू। अब ऐसे ही हर रोज नया नया वीडियो लेके मैं